देखा मै साड़ी पीस लेघो लम्बा बटे सिलाई देहो फिर चौड़ा बटे भी सिलाई कर देहो एकर लम्बा है 24 इंच चौड़ा है 4 इंच डबल है तो 2 इंच। फिर एके मैं सेफ्टी पिन से उल्टाए देथो फिर उलट गलाक तो के मैं आराम से हाथ में प्लेन कर दिलो। फिर एकर पछे इलास्टिक लेगमु इलास्टिक ले गलो इलास्टिक के भी सेफ्टी पिन से भीतरे से बाहर निकला थो। तो एखन इलास्टिक निकल गला तो दुयो के धैर के आराम से बांध दिलो। फिर ओके भीतरे कर दिलो और सिले को ऊपरे कर दिलो। एखन जोन सिले के रहोगनी लंबा बटे ऊपरे हो गला। एखन जोन जगह ठिन हाथे सिले कर दो के तो देखा कैसन बनला। बेस दिसो थे तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और तोहरे भी बनाबा।